जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी सुबह के, सुबह के नहीं, दोपहर के 12 बज के 25 मिनट हो गए हवय, है ना। और नाश्ता भी हो गया और मोर खाना भी हो गए हवय, काबर के अम्मा कहिथे कि लइका सोथे त तहूँ सोए कर, अइसे कहिके। तो पापा मोला ला के दे दिसे खाना, है ना, तो मैं खा लिए हूँ, पापा भी खा लिए। और आज ही मोर छोटे वाली बहिनी गिसे और अम्मा भी चल दे हवय, है ना। तो सब चल दिए हे, बस हमन अभी मैं, अम्मा और पापा हन। और आज हवय पोरा तिहार, त पोरा तिहार के भी आप मन ला बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। और अभी अम्मा तो नहीं खाए हवय, वो नहा धो के कपड़ा लत्ता बहुत सारा हो गिस ना, तो सब ला धो के फिर बाबू के मालिश वालिश करके, मतलब बहुत झन मन वीडियो से पता कर चुके हवय कि बेटी होए कि बेटा, है ना, लेकिन कंफर्म मैं बता देथव का होए तेला, है ना। तो हमन के बेटा होए हवय, है ना। और बहुत झन मन बेटी होए कहत रहिसे, बहुत झन मन बेटा होए कहत रहिसे हवय। सब अपन अपन अंदाजा लगात रहिसे हवय। तो मैं बता देथव कि बेबी बॉय हुए हे, बेटा हुए हवय हमन ला, है ना। और आगे जो वीडियो डालूँ वो ह हमन के welcome के रही, काबर कि ना केक लेके आ रहिसे, मतलब मंगवा रहिसे दीदी ह केक काटही के, लेकिन दीदी अउ चिंटू नहीं रहिसे हवय। ओमन ह, चिंटू के पेपर रहिसे त बिलासपुर चल दिए रहिसे हवय, है ना। तो केक ला नहीं काटिए रहेन, 2 दिन बाद केक काटे हन। ओकर पेपर हो रहिस तो फिर दीदी आइस ना, ओकर बाद फिर केक कटिंग करे हवन। तो ओकर वीडियो भी हवय मोर पास, तो ये वाले वीडियो में मैं ओला शेयर करहूँ, डाल दूहूँ, ऐड कर दूहूँ, आप मन देख लिहा ओहू ला, है ना। अउ अपन मया दुलार बनाए रखिहा, जैसे अभी के ब्लॉग में बनाए रखे हवा। अउ आप मन ला बहुत बहुत धन्यवाद इतना मया दुलार देहे बर, है ना। अउ इतना सारा गुड विशेस दिए हवा ओकर बर भी, है ना। तो अभी तो फिलहाल मोर बाबू सोत हवय, ओला सुला दिए हवा। अउ महूँ सोहूँ, काबर कि रात को बहुत परेशान करथे ना, सो नहीं पाओ, तेखर लिए तो मैं सोचूँ कि थोड़ा सा ब्लॉगिंग कर लेता, बातचीत कर लेता और पोरा तिहार के भी बधाई देता हूँ, काबर कि अम्मा हा मोला सुबह चेताइस हवय, आज पोरा तिहार हवय, अपन संगवारी मन ला बधाई दे देबे कहिके, है ना। तो मैं सोचा अभी सोए हवय तो थोड़ा से ब्लॉगिंग ही कर लेता हूँ ऐसे करके। तो संगवारी हो, बाकी के आप मन के जो क्वेश्चन रही ओखर जवाब बाद में दूँ। और फेस रिवील भी मैं अभी नहीं कराऊँ, कुछ दिन में दीदी आ जाही ना तीजा माने बर, ओखर बाद फिर फेस रिवील करबो सब झन एक साथ मिल के, है ना। तब आप मन ला मोर बाबू के फेस देखे बर मिलही, ठीक है। तो वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहिहा। अउ हाँ संगवारी हो, सबके रिएक्शन वाली वीडियो, मतलब काला कितना कितना खुशी हवय, है ना। दादा दादी, पापा मम्मी, बुआ अउ चिंटू, सबके रिएक्शन जब आही ना, दीदी आ जाही, ओकर बाद फिर वीडियो बना के मैं आप मन के साथ शेयर करूँ। दीदी के खुशी के तो आप मन ला पता चल गए होही ओकर वीडियो द्वारा, देखे हो वीडियो में कितना खुश रहिसे ओहा, है ना। अउ अम्मा मन तो चल दिस, जैसे नानी ओकर, ओकर मौसी, ओकर मामा, मोर दादी भी आ रहिसे हवय, अउ मोर बड़े वाली बहिनी भी आ रहिसे। तो बड़े वाली बहिनी अउ दादी एक साथ चल दिस। ओमन दादी आने वाला रहिसे हवय, लेकिन घर में थोड़ा से काम आ गिसे, तो नहीं आए, बाद में फिर वो आही, अउ चाची वाची मन भी आही सब झन, है ना। तो सब झन आही तो फिर मैं आप मन ला मिलवाहूँ सब झन से भी, है ना। तो फिलहाल अभी welcome के थोड़ा वीडियो और जो बात करे हूँ आप मन से, वो वीडियो और कल जाही, ओकर बाद फिर ना मैं सबके रिएक्शन वाले वीडियो आप मन के साथ शेयर करहूँ। और आप मन ला तो पता चल गिस होही का होही वे, लड्डू गोपाल होए हे हमन के यहाँ, है ना। तो चलो फिर अब वीडियो में आगे बने रहो और वीडियो ला पूरा देखिहा, लाइक करिहा, चैनल में नया होहा तो चैनल ला सब्सक्राइब करके जरूर जाहा, है ना। तो वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके भी जरूर बताहा संगवारी। त संगवारी हो, अभी रात के कै बज गए हे? कै बजे नहीं पता। 9 बजने वाला हे वह, है ना। और मैं खाना खा लिए हवा। और अभी आज हमन ह काटबो welcome cake, ओखर बुआ मंगाए हवय, एती बर ओखर बुआ आगे हवय। सैनिटाइज करना है। जिन दिन हमन घर आए ना, हाँ, डिस्चार्ज होइस, ओ दिन दीदी नहीं रहिस हवय, नहीं आ रहिस, चिंटू पेपर रहिस शनिवार के, 24 तारीख के, नहीं काटे रहेन, त आज काटबो welcome cake ला। और एती बर छोटी अभी पकड़े हे बाबू ला, ओकर मालिश वालिश हो गई हवय। एती बाबू के नानी, और एती ओकर मामा अभी कपड़ा टांगे बर ओकर ठोकत हवय। तो चलो केक काटथन, है ना। ये मोची है, छोटी मम्मी है, छोटी मम्मी। कंदरू मंदरू है। चलो तो फिर चलथन, आओ वीडियो में कंटिन्यू बने रहो। तो एती दे बुआ लेके जावत हे। नन्ना मुन्ना रही हूँ कैसे देश का, अंधियार में इसने क्वालिटी मिली। तो संगवारी हो, बारात में नहीं, ठीक है गा, हो जाथे अनजाने में, लेकिन जान बूझ के घर में हो जाथे। हो गए। अब पी लो, पकड़ लो, पकड़ लो। बस हो गया, हो गया। हाँ, ऐसे करके छोड़ दो। मुंह लगा के दे बाबू हाथ से। वो कमल का फूल है। लेवा ना बेटा। ऐसे। ए दे, एला मत जला, हाँ भाई, एला मत जला, हाँ। जला दो। कमल। चल। ले 10 मिनट पर कर देना। ऐसा पकड़। एक तो तू भी पकड़ रहे। पहले अच्छा से बैठ ले। कोई डर खींच सकता है, कोई डर खींच सकता है। पैर ला दोनों ला ऐसे करके ना। कौन है बे? हाँ। भैया होगा। डुग्गू, आप भी पीछे हाथ में लेके काटा। वेलकम बाबू, वेलकम जवान। वेलकम साक्षा। साक्षा। वेलकम साक्षा। ये साक्षा है। चलो। घर में कितनी रौनक है। आपको देख कोई मला खवा दे। अपने घर को देखे। हाँ, तेरे को भी। हाँ, फूल खाएगा तू। वाह भाई वाह। वाह भाई। एक फूल चिंटू, एक फूल नन्हे और एक भैया के लिए। तुम बड़े भाई बन गए रे, लइका हो। फूल लगे खाए ना जी, फूल मस्त है, एक नंबर निकले फूल। पकड़। मैं खा लूं। आम, आम, आम। खा, साड़ू सब लोग काटो, खाओ। हाँ। मौज करो। खिलाओ आप। हाँ, रुको पहले, ये, एक मिनट रुको। वो दिन के। वो दिन के बच्चे। छोटी, हमर दोनों जन के बच्चे। चल ना। ए दिल दिखा ना, देती ला बार बार। बैठ के आवाज लगा। कम कम तो यूट्यूब में वही आई रही, डाल दो। डालो। देखा, डाले, डाले। रिवील कर रहा हूँ ना मैं। तोरे अकाउंट के पैसा ला पर मले वो स्कैन कर दे। हाँ, ये तोर भाभी वाला स्कैनर है। बेटी और है। दान दाता, हम भी डालेंगे। वो आएगा। खाए के मुँह हरे। तो संगवारी हो, एती बर सब फोन केतका, केतका आथे? फोन पे बता जा। बड़े पापा, चाचू, मतलब फोर व्हीलर वाले। ये तो बोल रहा है। भेज दे भाई, मोर बेटा ल दे दे पैसा। ए तो दादा भाई। ओती देखा, मोर ए तो मालिक। देख चाचा इतना गरीब है, देखा था। कौन खा रहा है? कोई नहीं खा रहा है बे। पहली बार ऐसा हुआ। अब दिमाग कौन दे संगवारी हो, राहुल और साढ़ू। हाँ। दिमाग तो दोनों झन दे है, अब मैं नहीं करे हो। अब मैं भी डाल भले ऐसे लगही कि बोलू करे, गाय तो चल रहे। पीछे कुछ खुफिया मनखे लगे। बधाई हो दोनों कोई ला, चिंटू, माता पिता बने सब खाएंगे बेटा, रुक जा, रुक जा, रुक जा। नहीं, नहीं, रुक जा, रुक, दिखा। उन लोग को भी दे दे, मामा लोग को, मामा लोग को भी दे दे। पूरा देखो, आप खराब क्वालिटी उतना। तो एती बर छोटे बाबू के पापा भी देवत हे। कितना दिए? नहीं लगा वो। 1000 वाला। तब मोर सब पैसा मोर लइका के तो ये, हाँ। दादी दादा सब हाँ। जैसे मोर अम्मा बाबू कहे ना, हंडा गड़े हे बंधिया खार मा, नहीं, हमू कहिबो। नाना नानी मन कहा है, नाना नानी मन कहा था। हाँ, त ओखर बाद पहली बार कहिस हे। हाँ। अब मोर लइका कही त महू इसने नहीं हव जी। अरे, हंडा गड़े हे, हंडा। ए। खाना बेटा, खा। संगवारी हो। ओ डुग्गू भैया खिला। मत खिला, ज्यादा मत खाओ तुमन हा। नहीं खाना। नहीं, नहीं, नहीं खाओ। दबा दे, दबा दे। खाओ तुमन हा। खूब डांस करे हे।